मार सारे भारतेर 14.5 कोटी गुरुभाई, जय सेवालाल, जय सेवालाल। पलकेर वात मलके पुचाळो सुभाष चौहान। जो मनक्या कोई भी आचो काम केतो, आचो कर्म केतो, जो आचो सेवा केतो, उनरो नाम अमर रच। ओर बदले आपणो एक भाई छ त गुंडेराव तंदे कृष्णप्पा जाधव, साकी गदलमरी तांडा, तालुका हुणसगी, जिल्हा यादगीर। गदलमरी माजी तालुका पंचायती उपाध्यक्षरो सुरपुर। येर जो जन्मदिन वास्ते जो बेंगलुरु माई तम फोटो देख सको छो, कोर गोर भळंग कांबार ओन शुभ आशीर्वाद दिरेच। भगवान ओन आयुष, आरोग्य, सुख, संपत देन 120 वर्ष उमर देणो करके भगवान ती प्रार्थना मांगरेच आपण कोर गोर। जय सेवालाल। अब म जो लोकुर उन आशीर्वाद दे वास्ते आये जे नाम कूचू, के नाम हुलो क्षमा करणो। जय सेवालाल, जय सेवालाल। जो बालू कतेरा तांडा, सोमू एदलाबाई तांडा, जयराम गद्दलमरी तांडा, सकरप्पा नायक गद्दलमरी तांडा, खेमू जमलापूर तांडा, वेंकटेश जमलापूर दोड तांडा, बीरू जमलापूर दोड तांडा, रामू ग्रामपंचायती माजी सदस्यरू राजोळ तांडा, बीरू कडदाळ तांडा, सुभाष नायक कोळियार तांडा, नाथू नायक कोळियार तांडा, कृष्णा RK नगर तांडा, परसू मुकादम तांडा, चापलाळ तांडा, सोमलिंग माजी ग्रामपंचायती अध्यक्षरो गदलमरी तांडा, नारायण तिरुपती जाधव, तिरुपती लक्ष्मण राठोड, शांतीलाल तंदे मोतीलाल राठोड, लोकप्पा तंदे शिवप्पा जाधव, तिरुपती तंदे रेवप्पा जाधव, हनुमंत तंदे देवलप्पा पुजारी, शंकरप्पा तंदे देशप्पा राठोड, सूरप्पा तंदे गोविंद राठोड, कसनप्पा तंदे परसप्पा राठोड, कसनप्पा तंदे हनुमंतप्पा राठोड, सोमण्णा तंदे लिंबण्णा चौहान, देवलप्पा सोनापूर तांडा, नागराज संदीप मल्लण्णा अंगडी, रुद्रप्पा संगण्णा कुंभार, रुद्रप्पा तंदे चंद्रमप्पा, निंग्या नायक बंजारा समाजद अध्यक्षरू, शंकर चव्हाण गुत्तेदार बसडगी तांडा, शांतीलाल राजनूर तांडा, गोपी IB तांडा, शंकर कट्टू तांडा, तारानाथ बैलापूर तांडा, तिप्पण्णा पट्टण ग्रामपंचायती सदस्यरू हुणसगी तांडा, शांतीलाल कुपी तांडा, गोविंद सोनापूर तांडा। हनुज जो केरी नाम हुलो क्षमा करणो, फिर भी काय बार अतरा लोक जो आन ये आपण भाईन जो हॅपी जो बर्थडे काय बार ओन शुभाशय दिने, जन्मदिने शुभाशय दिने, तम देख सको छो, कने काय बार जो आचो गुण काम करच, ओन समाजेन आचोज करते रच। म त कोई पक्षपात देखूनी, कोई कांग्रेस कान र, कोई BJP कान र, कोई JDS कान र, फिर भी तम आचो काम करते रो तो हम प्रचार करते राचा। जो आपण एक जात, एक वात, समाज छोड़न जाणो, कोई भी पार्टी मनक्या कांबार, गोरमाटी रतो कांबार, ओन जिताणो, उन प्रार्थना छ। वो कांग्रेस कान र, वो BJP कान र, JDS कान र, कुणसी भी कान र, आपण ओलोई आपणेन कामेन आवच। ओर बदले जो आपण समाज लोक एकता वेणो, एकता वेन जो लारे जमाने कती देखच, गोर गवार आंग बिगाड लार सदार, गोर गवार आंग बिगाड लार सदार, कती कोनी रे मळो आधार, वेला करन मरगो रे ठार कच। जो लारे जमानेम काई बार गोर गवार बिगाड़ते ते, वेला करन ठार मरते ते, फिर भी अब आपण समाजेम एकता आईच, समाज एकता वेरोच, समाजेम तालुक पंचायती, ग्राम पंचायती, MLC, MLA, MP से बनरेच, घण खुशीर वात छ। हनु समाज आंग आणो प्रार्थना मांगाचा। काई को थोड़ा बहुत वोटेम आपणो एक एमपी पड़गो, फिर भी काई बार समाज आज जो एमपी पड़गो तो काई बार आपण समाज एक 40 वर्ष लार चलेगोच, फिर भी आन तो एक मनक्या एमपी वेणु प्रार्थना मांगू छु। जय सेवालाल, जय सेवालाल।